चौगानण धाम है महमखेड़ी में। हाँ भगत जी, मैं आपकी पोल पाड़ दूंगी भाई, मैं कोई झूठी रिपोर्ट नहीं दिखाऊंगी, क्योंकि मेरे गेले मेरी बहुत सी बाहणां का विश्वास है। टाइम पर डॉक्टरनी ने मेरे ती नू कह्या, चेक करके, ज्यूकर अल्ट्रासाउंड करके, अक पहले बच्चे की धड़कन जिस टाइम पर बोल्या भाई, तो मेरे हाथ पैर ओड़े सुन्ने हो गए जमा ठंडे। जनवरी ने तो भाई ने मेरे धोरै फोन करया दिन में 1:30-2 बजे सी, बोल्या, "बेबे, मन्नै सांझ ती तू मेरे सोनीपत मेरे एकेडमी पे मिलिए।" तो मैंने कहा, "भाई, मोहित भाई ने मेरा औरां की ढाल मेरी सुणी सटोरी, अर भाई मेरा नू अक भाई पड़ी रहण दे भाई, अक जिस हाल में है।" राम राम जी सारयां ने। आज फेर मैं आई हूँ भाई नारी की आवाज़ चैनल पे। ईब तै पहले तमने बहुत से चैनलां पे तै मेरी सारी स्टोरी देखी है, भाई मेरी जिंदगी में मेरे गेले के के बीत्योड़ा है। लेकिन आज जो मैं सारी बात आप सब ने बताऊंगी, वे ईब की है, जो ईब मेरी जिंदगी में भाई बदलाव हो रहा है। रोंदी तो मैं आप सब ने सारी हाण देखी हूँ भाई, कई तो इसे इसे भी हैं, नू मेरा तो नाम ए काढ़ राख्या कि वा रोण आली लुगाई। तो आज भाई मेरी जिंदगी में इतना सुथरा चांदणा हो रहा है भाई, नू कह्या करें ना, 12 साल में कुरड़ी के बावड़े, नू मेरा भाग जाग रहा है। और बहुत सी बाहणां के नू मैसेज आवें, "बेबे, तेरी जिंदगी में यो बदलाव कुकर होया?" तो आज मैं इस वीडियो में सारी बात बताऊंगी। और मेरे जिसी और बाहणां तै भी मैं वीडियो की शुरुआत में हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूंगी, बेबे, जै ताम भी थारी जिंदगी की कोई स्ट्रगल स्टोरी जै मतलब शेयर करना चाहो हो, भाई थारे पे कोई प्लेटफॉर्म नहीं है, तो नारी की आवाज़ चैनल आप सब खातर जमा तैयार है। तो आप सब ने देख्या था भाई, मेरी जिंदगी में जो जो चल रहा था भाई, 12 साल हो गए थे मेरे ब्याह ने, और मेरा इतना ब्योंत था कोनी भाई मैं आईवीएफ करवा लूँ। मैं एक किस्म तै यूं मान लो भाई, मैं आईवीएफ का भी मन्नै इतना वो कोन था कि भी करवाणा है कि ना करवाणा है। म्हारे परिवार में एक बुआ जी का आईवीएफ होया था भाई, तो उसके बाद में मेरे धोरै भी हरियाणा चैनल आए, तो उनने मेरे तै भाई बार बार मौका दिया था भाई, अब जो भी मेरे गेले बीत रही थी, उनका स्यामी मैंने मेरी आप बीती शेयर करी थी, मखा मैं भी करवाणा चाहूँ हूँ आईवीएफ, लेकिन मखा मेरा भी इतना जुगाड़ कोनी कि भाई मैं भी करवा लूँ, क्योंकि म्हारे परिवार में जब बुआ का होया ना और उसके 15 साल में खुशी आई, तो एकदम तै भाई एक माँ बनना, इतने साल तक भी लोगां के नू ताने और सब कुछ सहन करके, बेशक नू कह दो कि भाई कोई ताने कोन मारदा, लेकिन जिस पर बीतता वो जाणे भाई, मैंने सब कुछ सहन कर रख्या है। तो मन्नै मेरी सब ने भी सपोर्ट करया, मेरी उस भावना का आदर करया कि भाई इस बेबे ती सपोर्ट करां। सब ने मेरी वीडियो शेयर करी। वीडियो शेयर होंदी होंदी कदे अभी हरियाणा चैनल तै, कदे किसे चैनल तै मोहित भाई तक पुची भाई। मोहित पहल भाई जिसने पक्षी आवास योजना चला रखी है, तो भाई मेरे तै मैसेज में और संपर्क करण लग गया एक आधी बार। तो फेर मेरा एक प्रोग्राम आया भाई, विजय कुआड़ भाई ने सिसाए गांव में एक प्रोग्राम करवा रख्या था, जो पीड़ित और विकलांग गौशाला है। तो ओड़े जिस टाइम पे मैं गई, ओड़े मेरे ती पहली बार मोहित भाई मिल्या, अर पहली बार ऐसा मिल्या भाई, नू कह्या करें ना, कलयुग में किसे ने भाई भगवान देख्या नहीं, मेरे नाम का भाई कृष्ण भगवान बन के आया उस गौशाला का मैं को। भाई जिस दिन मेरे तै पहली बार मिलण आया ना भाई, उसे दिन भाई ने मेरे ती नू 8-10 लाख रुपया नू चेक भर के नू कह दिया था, "ले बेबे, तू तेरा इलाज करवा ले।" तो मेरी खातर भी वो जो प्रोग्राम था भाई, गौ माता ने मेरे पे इतनी कृपा करी कि इसा भाई भेज्या, नी मेरे ती नू कहणिये भी थे, अभी गूगल पे ला दे, स्कैनर ला दे, भी कोई 100 गेड़ेगा, कोई 200 गेड़ेगा, अर तेरा इलाज हो जाएगा। तो वो चीज़ मैंने कदे भी एक्सेप्ट कोन करी भाई, ना मेरा मन मान्या, क्योंकि मैंने हमेशा कहा है कि किसान की बेटी हूँ और किसान के बेटे का ब्याह रखी हूँ भाई, तो मैं अपनी मेहनत पे यकीन करूँ हूँ। तो मैंने मोहित भाई ती भी यो ही जवाब दिया, जिस टाइम पे भाई मन्नै चेक देवै था, मखा भाई मैं पीसे कोन लेऊँ, लेकिन मैं इलाज करवाणा चाहूँ हूँ। तू मेरा सपोर्ट करना चाहो तो भाई पीसा तो नहीं मेरा, मैं सोशल मीडिया चलाऊँ हूँ, तू इस तरीके तै मेरा सपोर्ट कर दे। फिर भाई इतने तै काम कोन चाल्या, नू कोनी कि भाई मोहित भाई ने मेरा औरां की ढाल मेरी सुणी सटोरी, अर भाई मेरा नू अक भाई पड़ी रहण दे भाई, अक जिस हाल में है ना। भाई ने मेरा उस बारे में पूरा सोच्या अर मेरा दुख समझ्या। और एक और बात बताऊंगी भाई, ओड़ै जिस टाइम पे प्रोग्राम में गए ना, भाई मन्नै पहली बार देख्या। आज तो देखो मैं खूब मिल भी ली भाई तै, मैं भी जा आई भाई के धोरै, एक हफ्ता रुक आई, भाई भी मेरे घर आवै, लेकिन उस टाइम पे जमा पहली बार था, तो भी बेरा कोनी भाई भगवान का के करिश्मा था यो, सीधी ए मैं भाई के जाके नू गले चिपट गई थी जमा। अर ना मन्नै नू होया कि भाई यो कोई बाहर का आदमी है अर मैं गले लागूं, एक किस्म तै यो मान ले भाई उसमें मन्नै जमा भगवान ए दिख्या था। तो भाई नै मेरे तै बाद में भी संपर्क करया, एक दो बार फेर बुलाई मैं, नए साल पे बुलाई बहादुरगढ़ भाई नै, ओड़ै प्रोग्राम था उसमें बुलाई। उस दिन मनदीप देसवाल भाई भी गेले था, तो उसमें भी भाई नै मेरे तै बात करी, बोल्या, "बेबे ले ले पीसे अर इलाज करवा ले तू।" और एक और छोटा भाई है अपना भाई कुलबीर अहलावत डीगल तै, एक बार फेर मैं ओड़ै बुलाई भाई नै, उसतै बात करके, भाई नै नू कोनी के एक दिन जिक्र करके मेरा फेर हटके जिक्र ए कोन करया। एक बार फेर मोहित भाई नै फोन करया, भाई मेरे धोरै डीगल है अपना एक छोटा भाई कुलबीर अहलावत, उसके गेला अपनी मीटिंग करी, भाई नै मैं ओड़ै बुलाई। भाई नै ओड़ै भी मेरे ती याए बात कही कि बेबे तन्नै दिक्कत के है, तेरे ती हम पीसे देण लाग रहे, तू इलाज करवा ले, तू भी दुनिया के शामिल हो जेगी। भाई नै मेरा जो चैनल था भाई, सारी वीडियो देख्योड़ी थी, मेरे तै जितनी भी बणे है, तो जो जरूरतमंद बाहण होवै है, मैं उनकी चाहे कपड़े की दुकान हो या उनका कोई और काम हो, चाहे ब्यूटी पार्लर की हो, तो मैं कदे किसे बाहण तै कोई रुपया नहीं लिया, जितनी मेरे पे बण्या करदी, फ्री में मन्नै मदद करोड़ी थी। तो भाई नै भाई मेरा काम देख्योड़ा था, बोल्या, "बेबे तू जब औरां की मदद करण लाग रही है तो हम भी तेरी करांगे।" तो ओड़ै तै भी कुलबीर अहलावत भाई नै भी मेरी सारी नू सुणदे जो मेरी जिंदगी की आप बीती थी, उसे टाइम कह दिया, बोल्या, "चाहे हरियाणा में तो, भारत में तो किते हो गया तो वो तो जमाए बढ़िया, लेकिन जब विदेश में भी किते इलाज होया ना तो म्हारी बेबे का हम इलाज करवावांगे।" तो भाई जिंदगी में एक नया ही हौसला जाग्या कि भाई हाँ, क्योंकि जिसनै ना करवाणी होंदी कोई हेल्प, वो तो एक बै जिक्रा करेगा, वो भी फॉर्मेलिटी तौर पे। और इतने बड़े बड़े बिजनेसमैन, इन्फ्लुएंसर होके भाई उन खातर तो आपां फोटो उतरवाण खातर भी नू तरसां हाँ, लेकिन वे मेरी खातर इतने सीरियस थे, जो मोहित भाई नै मेरी खातर जितनी लगन कर राखी थी। आखिरी में 3 जनवरी नै तो भाई नै मेरे धोरै फोन करया दिन में 1:30-2 बजे सी, बोल्या, "बेबे, मन्नै सांझ ती तू मेरे सोनीपत मेरे अकेडमी पे मिलिए।" तो भाई मन्नै भी नू होया भाई, भाई बेवजह तो बुलावै कोनी। जिस टाइम पे मैं अकेडमी पे गई भाई, भाई नै मेरी खातर इतना सुथरा सोच राख्या था, मतलब जो मन्नै तो कदे सपने में भी कोन सोची, और सोची आप सब नै भी कोनी होगी कि भई नू भी मदद करी जा सके है, क्योंकि मेरे ती कोई हेल्प करनी है तो भतेरे आए हैं, मैं मना नहीं करूँगी। भतेरे भाइयां नै नू कह्या कि भई डायरेक्ट पीसे देवांगे, भतेरां नै नू कह्या कि भई गूगल पे ला दो, इसका स्कैनर दे दो, चैनल आल्यां तै भी बात करी, लेकिन जो मोहित भाई नै मेरी मदद करी, उसतै ना मेरा आत्मसम्मान मरया, ना मेरा आदमी की इज्जत में कोई फर्क आया। भाई नै मेरी खातर एक इसी मुहिम तैयार कर राखी थी, एक सब्सक्राइबर और 1 रुपया। जो मेरा यूट्यूब का चैनल था, उस पे भाई नै या मुहिम चलाई और सब नै इतना साथ दिया। 3 तारीख नै वा मुहिम चलाई थी और 15 तारीख तक जो मतलब जितने भी मेरे अपने हैं भाई, उनका जितना धन्यवाद करूँ उतना ही कम। भाई नै नू कहा था 50,000 होंदे और हॉस्पिटल ले जाऊंगा। तो 3 तारीख नै मोहित भाई नै या मुहिम चालू करी थी, भाई का उस दिन जन्मदिन था। और 15 तारीख तक भाई मेरा जो यूट्यूब चैनल है उस पे 50,000 मेंबर पूरे हो गए भाई, 50,000 लोगां नै सब्सक्राइब कर दिया 13 दिन के भीतर मेरा चैनल। मेरी जिंदगी में मतलब एक नू कहा करें ना भाई, उम्मीद की किरण जागी, जागी कोनी, मेरी जिंदगी में भाई सवेरा कर दिया उसनै। 15 तारीख नै मन्नै मोहित भाई हिसार हॉस्पिटल में ले गया। तो ले जाण तै पहले भाई नै एक शाम नै एक फोटो डाल्या था कि भई हिसार भई डाबड़ा चौक पे मिलांगे। ओड़ै मेरे ती भाई रात नै 10:30 बजे की पोस्ट गेरी थी, उस पे भी ओड़ै मन्नै बहुत सारे पत्रकार भी, ऊँ मिलणिए भी, इतने अपने खड़े पाए, तो मेरे इतनी खुशी होई भाई। कुलेरी तै जो सतीश डूडी जी हैं, जिननै भाई वा गुड़िया गोद ली थी, वे सौम्या माथुर पत्रकार और भी घणे पत्रकार, सब मतलब छोटे बड़े भीड़ लागी पाई मन्नै। तो ओड़े तै फेर सब ने आशीर्वाद दिया, भाई तेरी सुणेगा राम, क्योंकि आईवीएफ के जो इलाज होए हैं, इसका भी जरूरी कोनी होंदा कि भाई यो एक बार में सक्सेस हो जे है। ईब तै जो पहल्यां है, दो बार मन्ने भाई इस इलाज खातर जितनी म्हारे पै जमा पूंजी थी, वा सारी ला के हमने दिल्ली के टॉप तै टॉप अस्पतालां में इलाज करवा रख्या है। क्योंकि नू कोनी कि भाई हम हाथ पै हाथ धरे बैठे थे, हमने कदे कमाया ए कोनी। जदे मेरा मन कोन मान्या भाई किसे पै मदद लेण नै। तो साथ में भाई मैं सारी चीजां नै मानू हूँ। मैं जिस टाइम पै हॉस्पिटल गई, उसतै पहल्यां मैं भाई बार बार मेरी आईडी पै तै वीडियो भी गेरूँ हूँ, जमा खुले धड़ाके कहूँ आज भी भाई, मन्ने गल्लू गेल सरणा लिया भाई, एक चौगानण धाम है महमखेड़ी में, ओड़े तै मेरे भाई एक छोटा सा, मैं मानू हूँ सारी चीजां नै, कोई मानो या ना मानो, क्योंकि मेरा बदलाव होया है। ईब तै पहल्यां जब दो मेरे पहल्यां इस आईवीएफ तै पहल्यां जब दो बार मन्ने ट्राई करया दिल्ली के टॉप अस्पतालां में, ओड़े मेरे पीसे लाग लूग के आखिरी में मेरे ती महीना आले दिन डॉक्टरां ने नू कह दिया था, तेरी किस्मत। तो भाई मेरा एक जगतार भगत जी ने यो डोरा करया था अर नू कही थी, भाई मई नहीं टपेगी। तो मैं डॉक्टर अर भाई धोक पूज सारी चीजां नै गैल लेके चाली हूँ, क्योंकि मेरी बहुत सी बाहण जाणना चाहवे हैं, अक बेबे तेरी जिंदगी में बदलाव कुकर होया। मई का टेम टेक्या था भाई जगतार भगत जी ने, और ये फिलहाल मई ए लाग रही है। और मेरे बच्चे 3 महीन्यां के हो लिए हैं भाई आज, और दो बच्चे हैं। और पहल्यां ए भगत जी ने ऐलान कर दिया था कि भाई तेरे दो बच्चे हैं, दोनों सुरक्षित हैं। मेरे शरीर में जिस दिन मैं चेक कराण गई भाई, कोई एक्टिविटी नहीं थी। मन्ने भगत जी ती भी न्यू बोल दिया था, मैं भगत जी, मैं आपकी पोल पाड़ दूंगी भाई, मैं कोई झूठी रिपोर्ट नहीं दिखाऊंगी, क्योंकि मेरे गैल मेरी बहुत सी बाहणां का विश्वास है। तो जिस टाइम पै मैं हिसार चेक करवाण गई थी, जांदी जांदी भी मैं एक अपणे एक छोटी बेबे है भाई सात रोड, उसकी दुकान की वीडियो बणा के गई, मखा मेरे तो भाड़ा लागणा ए है, तो बेबे की तो वीडियो बणा दूँ, इसका किमे कपड़ा बिकेगा। तो भाई इसी सारी बाहणां की दुआ मेरे काम आई। जिस टाइम पै भाई मैं महात्मा गांधी हॉस्पिटल में मेरे सारे चेक होए थे, इलाज मेरा दूसरे हॉस्पिटल तै चाल्लै था, लेकिन भाई ओड़े तै टेस्ट होए तो ओड़े भी भाई मेरे गैल एक सही चानस होया जमा। जिस टाइम पै मैं हॉस्पिटल के अंदर बड़ी चेक करवाण खातर, तो एक पेशेंट और बेबे थी मेरे तै पहल्यां, अर वा लेट रही थी, उसके चेक होणे थे। तो जिब मेरा नाम बोल्या भाई दर्शना, तो उस बेबे ने नू नाम सुणदे अर भाई 21 तारीख है, तो वा आप खड़ी होगी, नू बोली, पहल्यां इस बेबे का कर द्यो भाई, हमने इसकी रिपोर्ट देखणी है। तो भाई बहुत खुशी होई मन्ने, देखो मेरी खातर मेरी बाहण कितनी प्रार्थना करे हैं भाई, खुद खड़ी होगी। फिर भी मैं अपणे लेखी राम का नाम, मेरे तो नू था भाई शरीर में कोई एक्टिविटी तो देखो है कोनी, के रिपोर्ट आओगी। फिर भी मैं लेट गई उस मशीन पै। जिस टाइम पै डॉक्टरनी ने मेरे ती नू कह्या, चेक करके, ज्यूकर अल्ट्रासाउंड करके, अक पहले बच्चे की धड़कन जिस टाइम पै बोल्या भाई, तो मेरे हाथ पैर ओड़े सुन्ने हो गए जमा ठंडे, क्योंकि मेरे तो कोई ना कोई एक्टिविटी मेरे, ना मेरे नू थी अक भाई मेरी राम इसी सुथरी सुणेगा, क्योंकि बाट देखदी देखदी मेरी माँ मर ली भाई, मन्ने सारियां ने बताया है। बाट देखदी देखदी नणद मर गई भाई, एक सासू रह रही है, कम तै कम धन्यवाद मालिक का भाई, वा तो कम तै कम चांदणा देख लेगी। तो डॉक्टरनी ने नू कह्या, पहले बच्चे की धड़कन, फिर मेरे नू होई, फिर तो मखा वो भगत ने कही थी, वा बात सच्ची होगी, पहले की कहवे हैं, फिर तो तेरे दोए बच्चे हैं। थोड़ी देर पाछे फिर वा मशीन तै चेक चूक करके फिर डॉक्टरनी नू बोली, दूसरे बच्चे की भी धड़कन। तो पहला केस मेरा इसा है भाई, आप सबकी प्रार्थना तै, जो मेरी खातर बच्चे बच्चे ने मालिक तै प्रार्थना करी है, उसमें कि भाई लकुआ मेरे मारोड़ा, दो दो ऑपरेशन मेरे होयोड़े, उन सब का बावजूद भी शरीर में कोई मेरे एक्टिविटी नहीं, कोई बदलाव नहीं मेरे, फिर भी सीधे मेरे बच्चों की धड़कन तक पहले टेस्ट में बणी पाई भाई। यो आप सबकी प्रार्थना का असर है। और सब तै घणा श्रेय दूंगी भाई मैं आप सब का तो है, जो आप सब ने मेरे ती इतना सपोर्ट करया सारे चैनलां पै तै, मेरी मोहित भाई तक वीडियो पहुंची। लेकिन भाई मोहित भाई के तो मन्ने कुछ मां जुग जुग खेड़े बसो, क्योंकि वीडियो तो मेरी सब ने देखी थी, लेकिन जो हाथ मेरा मोहित भाई ने अर कुलबीर भाई ने पकड़या और उसमें साथ दिया भाई मनदीप देसवाल भाई ने। रात ने मैं 1:30-1:30 बजे तक भाई और लाइव चाल्या करदे, उनकी नस पाटण हो जाया करदी, मेरी खातर नू सपोर्ट मांग्या करदे। अर नू इनाम दे रह्या करदे, एक जै 1000 सब्सक्राइबर आज बढ़ गए तो हजारां पे 5000 रुपये बांटांगे। नू पीसे बांटे हैं भाई और ने भाई। तो सोशल मीडिया कोई घणी बुरी चीज नी है भाई, मैं नू नी कहंदी इस पर बुरी चीज आंदी कोनी, आवे है, लेकिन वो अपने पे डिपेंड करे, आप अच्छी चीजां ने देखां हां कि माड़ी देखां हां। एक दिन मैंने अभी हरियाणा चैनल पर बोल्या था, जब मैं पहली बार सोशल मीडिया पर बाहर आई थी, मखा मैंने कदे खुशी के आंसू कोन देखे हैं भाई, दुख दुख के देखे थे, लेकिन आज जो मेरी आंख्यां में पाणी आवे है ना, तो सिर्फ खुशी का है, क्योंकि खुशी भी एकदम तै भाई सहन करण खातर हिम्मत चाहिए, जो मैंने कदे देख्योड़ी कोन थी। तो या खुशी आप सब ने दी है। और बार बार कहूँ भाई, जिसी 12 साल में मेरी सुणी है, वो एक कहावत है अपने भाई, कदे की सुण दे, बोले, 12 साल में कुरड़ी के भी भाग जागे थे, वे मेरे जागे हैं भाई। तो मैं पहली बार जिस टाइम पर सोशल मीडिया पर बोली थी, जो किस्मत कुलेरी बेटी है जो झाड़ियां में फेंक राखी थी, उस खातर अभी हरियाणा चैनल पर तो बोली थी पहली बार। तो इन बेटियां का भाग तै आज मालिक ने भाई मैं भी औलाद आली कर दी हूँ। मैं बार बार कहा करदी भाई, मेरा इन बांझपण के तान्यां तै पैंडा छुटा दो, तो वो मेरा पैंडा छूट गया जी। सबका धन्यवाद करण खातर अर अपणी बाहणां का हौसला बढ़ाण खातर आई हूँ मैं। और नू कोनी कि भाई मेरी राम ने सुण ली तो आगे मैं इब हाथ पा धर के बैठूंगी, ना। मेरी जितनी भी बाहण है उनका सब, जिसने भी मेरी जरूरत होगी उसका जमा सदा सिरहाणे खड़ी पाऊंगी। और लोगां की जो या छोटी सोच है, आज भी मैं बहुत कुछ सुणू हूँ, बाहणां के इसे इसे मैसेज आवे हैं। अक बेबे लोग नू कहवे हैं के आपका जामेगी, गां म्हैसां की ढाल टिक्का ए तो धराया है। या जो छोटी सोच है समाज में, या बदलनी है। या एक इंसान तै कोन बदले, या सब तै बदलेगी। इसी वो कोई यो इलाज इसा कोनी है कि भाई गए और टिक्का धर दिया और आ गए। इसका में बहुत से इसे प्रोसीजर हुए हैं, इतने इतने टिक्के लागे हैं, इतनी तकलीफ हुए हैं। एक बार जाके देखो उस पेशेंट के गेला हॉस्पिटल में, अक वो किन किन दर्दां तै गुजर रहा है। और जमा डीएनए की रिपोर्ट देवे है गैल डॉक्टर, अभी यो बच्चा म्हारा है कोनी। और मेरी तो भाई हाथ जोड़ के एक और अपील रहेगी, इस बात ने जितना भी उठा सको सारे उठाइयो कि जो या एक अपने भाई सरकारी स्कीम दे रखी है, 5 लाख तक का इलाज फ्री। मेरी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अगर कोई सरकारी अफसर तक मेरी या अपील पहुंचाई जाती हो तो भाई इस 5 लाख वाले इलाज में एक जो यो आईवीएफ का इलाज है उसने भी जरूर ऐड कर दो जी, क्योंकि बहुत सी इसी बाहण है जिनका भाई ब्योंत तो है कोनी आईवीएफ इलाज कराण का, और उनती किसे ती तो तलाक दे राखे हैं। एक आधी बेबे के तो इसे इसे घर आले हैं, मेरे ती तो ले भाग आला मिल रहा है, उनने छोड़ छोड़ के उनके आदमी औरां धोरे रवे हैं कि इसके के, इसके भूंड ती तो होंदा कोनी। तो भाई अगर मेरी या बात सही लागे और मेरी मांग सही लागे तो भाई इन्हें सारे उठाइयो कि भाई आईवीएफ इलाज 5 लाख वाले इलाज में ऐड करा जावे। और अगर आप सबके आसपास कोई इसी बाहण बेटी हो भी जिसका राम नहीं सुन रहा हो, तो भाई आईवीएफ इलाज कानी चाल पड़ियो, जरूर खुशी मिलेगी भाई, जुकर मेरे ती मिली है। और थारी मन्ने जो कही इन बातां के बारे में के राय है, वा भी जरूर दियो भाई एक कमेंट का गेल, और वीडियो ने शेयर कर दियो, अच्छी लागे तो। और नुए मेरा प्यार सपोर्ट बनाए रखियो। मैं आज जो भी हूँ थारी बदौलत हूँ, और कदे भी थारा एहसान कोनी भूलूँ, और सब खातर प्रार्थना करूँगी मालिक तै सदा सदी के, हे मालिक, जुकर मेरी लाज राखी है, मेरी कूख भरी है, नुए जितने भी मेरे अपने हैं वीडियो देखण लाग रहे, उनके सदा जुग जुग खेड़े बसाइए। राम राम सारयां ने।